स्याणा, इस खोला ने बेच द्यां तो ठीक रहे। क्यों, के हो गया? या गर्मी के कारण कितनी दुखी कर रही है। तू बावली हो रही है। इब एट ए टाइम बढ़िया खोला कड़े ते मिलेगी? अर 100 ढाल की दवाई चाल रही सै, दिखा लेंगे डॉक्टर ने, हो जाएगी ठीक। रपिये ला के किसी म्हैस ले आओ चाहे। फेर वा बात गाओ सै। अरे देखणी भालणी पड़ेगी पहला, दो चार आदमियां ते कहणी पड़ेगी, जब बता होगी भैंस। अरे या थड़ू हो रही है, मैं तो किते एक दिन गाम गमीण जाण जोगी भी कोनी। बढ़िया सै जब, इसका भी जी ना लगता जी ढाल मेरा जी ना लगता तेरे बिना। हाँ, बस रहण दे, जी लागता है कोन्या। ओ स्याणी, एक बात तो सै। इब नफराम हो गए कती नहीं, दोनों बालक ब्याह दिए, एक छोटला रह रहा सै, यो और बढ़िया ही नौकरी लग जाए ना, फिर इसने ब्याह थ्या देंगे और नफराम हो जाएंगे। या बात तो तू कती सही कहे है, मैं तो घर के कामां ते कती फ्री होगी इब। अरे छोटी मोटी नौकरी नहीं, बड़ी अफसरी लाइन में लगवाऊंगा इसने। इसकी हद देखांगे कड़े ती पढ़ सके है, और म्हारे ही खर्च करण ती हद। चाहे मेरा एक एक खूड बिक जाइयो, पर इस छोरे ने अफसर बना के छोड़ूंगा। न्यू है स्याणा, बड्डा ने तो गरीबी देखी है, इब इसके सिर पे तो दो दो भाई रहे कमाण आले, बाप रहा, यो पढ़ जाएगा तो न्यू है कामयाब हो जाएगा। जब बता हमेशा छोटा लाम में रहा करे, क्यों? बड्डा भाई हो गया, वो भी बाप बरगा। हाँ। अर एक बाप सै, दोनों आ प्यारा हुआ इसे। सही कहे स्याणा। अर ऊपर ते बहू देख, दोनों इसी आगी, लक्ष्मी बरगी। घर कती स्वर्ग बना रख्या था दोनों ने। ठीक कहे स्याणा, इस मामले में तो जरूर पाछले जन्म में हमने मोती दान करे थे। फिर मन्ने के दान करया था जो इतनी बढ़िया लुगाई मन्ने मिल गई? हाँ, जरूर मन्ने राणी हार दान करया था, शायद ही तू मिल ली मन्ने। रहण दो ना, मौका ही ना छोड़े किते छेड़न का। ये देख, इतनी बढ़िया लुगाई हो और मौका जाण दूं, इसा थोड़ी हो सके सै। देख, हवा कितनी तेज चल रही सै। इसने ही संभाल ले, मन्ने तो पाछे संभालिए। क्यों, के बात, इतना भुंडा लगन लग गया के मैं? भुंडे की बात ना होती। फिर? उम्र भी हो है, बालक बड्डे हो गए, इब भी वही बात तेरी। फिर देख ले, ले हर आगे पाछी उम्र लेके बैठ जैसे। क्या तै डाढ़ी अर धोली होई सै, हैं? दिल तै भी जवान सै, इतना ही प्यार इतनी करूं तेरे ते। रहण दे, गाल में कोई चाचा ताऊ सुनेगा तो के कहेगा? के कहेंगे? न्यूए कहेंगे, देख कितना सुथरा हंसा का जोड़ा है। अर देख क्यूकर बात करते आन लग रहे हैं। कती ये शर्म तार के धर दी, चाल इब घरां। और शर्म क्यां में करनी है? किसी दूसरे की बीरबानी थोड़ी बात करूँ सूं, अपनी ते तो करूँ सूं। एक बात बताओ, घर तो म्हारा ठीक ठाक पसंद आ गया ना? अच्छा है। फिर एक बात बताओ, सारी हाण है ना, पूरे दिन मन्ने नोट करया है, एक नू डरो से हो, डरो क्यां ते सो? के हो गया? मैं डरूँ हूँ? और आपकी हरकत मन्ने बिल्कुल भी पसंद ना आई। क्यों यार, मन्ने इसी एक हरकत कर दी? आपां पति पत्नी हाँ। हाँ, पति पत्नी हाँ, मैं कब कहूँ हूँ कोनी, लेकिन इतना हक तो कोनी दिया मन्ने कि आप बिना मेरी मर्जी के मेरा हाथ लगाओ। क्यों, के बात होगी? किम्मे बात कोन्या, मन्ने घर गृहस्थी में ढलण खातर और रिश्ता आगे बढ़ाण खातर थोड़ा सा टाइम चाहिए। अगर वो टाइम दे सको तो लत्ते, कपड़े, रोटी, बर्तन, घर का काम, माँ बाप का आदर सम्मान, सब कुछ करूँगी मैं, लेकिन एक दोस्त बन के। लेकिन एक बात बताऊँ ना, इब तेरी जिंदगी की बागडोर और मेरी जिंदगी की बागडोर एक दूसरा का हाथ में है। लेकिन मैं पूछ चुका हूँ कि इसकी वजह क्या है। इसकी वजह कुछ भी कोना। मैं पढ़ना चाहवै थी और माँ बाबू ने शादी कर दी। बस मैं इन सब चीज़ां खातर तैयार कोना। हमने तो सारी खोल कर दी थी पहले ही, और बूझी भी थी। उस टाइम तो किसी ने ना बताई। हाँ, तो पढ़न की तो थमने भी हाँ भरी थी। तो फिर पढ़ाई की हाँ भरी थी, लेकिन रिश्ता नू बीच में लटकाण की हाँ नहीं भरी थी। तो रिश्ता तो मैं कह ही ना रही तोड़न की। के बात, आप कोना टाइम दे सकते के? मतलब, एक दूसरा ने, इंसान ने जिंदगी साथ लेकर चालण में समझण की जरूरत होवे है। के जाणो आप मेरा बारा में? अर के जाणू मैं आपका बारा में? एक बताऊं? बात तो मैं बताण लाग रही हूँ, कदे फोन पे बात हुई अपणी, कदे बाहर किते मिले, बैठे, एक दूसरा बारा में बात करी? ना, ना मन्ने आपकी पसंद का बेरा, ना आपने मेरी पसंद का बेरा, ना मेरे खाण पीण का बेरा, ना मन्ने आपके खाण पीण का बेरा। ना आप मेरे स्वभाव के बारे में जाणते अर ना मैं आपके। तो आप मन्ने नू बताओ, अपणे आप ने एक दूसरा का हवाला क्यूकर कर सकां हां? ठीक कहो ताम, मन्ने तो इतनी अकल है कोनी। कोई बात कोनी, आपने 1 साल का टाइम चाहिए ना, चाहे 2 साल का ले ल्यो। जब आपका मन हो जा ना अक हम इब इस रिश्ता में ढल सकां हां, तो जब मैं भी अपणे कदम जो आगे बढ़ा पाऊँगा। बाकी नू है, बस या बात आपको और मेरे बीच में रहनी चाहिए। हाँ, हाँ। ठीक है? मन्ने उम्मीद आप तै या ए थी कि आप मेरी बात समझोगे, मन्ने गलत ना समझियो। किसी बात करण लाग रहे हो? मन्ने तो बहुत समझदार लागो ताम, अर जिद्दे ये समझदार आली बात करी है। अणजाणे हां आपां। ब्याह तै पहला मिले ना और ना, सही कही थी तमने वा बात है। फिर नू है, जो घर का काम धाम है, जो रीति रिवाज हैं, वह इस तरियां निभाइयो, नू लागे कि हमारे बीच में सब किम ठीक ठाक है। बाकी मैं मेरी तरफ तै कोई कमी नहीं आने दूंगा। ठीक है जी, मैं पूरी कोशिश करूँगी किसी ने किमे ना बेरा लागे। किमे खा पी लिया तुमने? ना। अच्छा, तो एक बात बूझूं? मामा के ना 4-5 दिन पाछे शादी है, उड़े तो चालोगी ना? हाँ, हाँ, उड़े तो चालांगे। ठीक है, घूमां फिरांगे, 3-4 दिन में आवांगे उड़े तै। शहर में रहूँ मैं, उड़े पार्क पूर्क हैं और शॉपिंग वगैरह करके आनी तो दो-तीन मार्केट हैं उनके बहुत बढ़िया, सेल में जो कोई आया करे ना वो सामान भी, या फिर बढ़िया शोरूम है, जो मन इच्छा हो ना वो सामान आपां उड़े तै ले सकां हां। यो कौन सी जगह पे है? दिल्ली। दिल्ली? दिल्ली में कौन सी जगह में? कुंडली। कुंडली? हाँ। हाँ, पक्का चालूंगी मैं। ठीक है ना? हाँ। बहुत अच्छी जगह है, मजा आया करदा ना मामा के, खूब रह के आया करदा, मन ए कोनी भरया करदा। अच्छी जगह तो है। थोड़ा जोर लगा दाब ले, हाथां मेहंदी ना लाग रही। हाथां में तो मेहंदी लाग रही है मेरी। नहीं, नहीं, वो तो सब किन पाड़ पाड़ भगा दे। थारे ते एक बात कहनी थी। तुम थोड़े दिन डट के ना चले जाओ। क्यों, के अटक रहा है? अरे, आप खुद देखो ना, अपना इब्बे नया नया ब्याह होया है और थोड़े दिन आए ने हुए हैं, तम मन्ने एकली ने छोड़ के चले जाओगे? तो ट्रांसपोर्ट कां भरोसे चालेगा, मुंशियां के? तो स्याणा, के बात होगी, जब वे नौकरी कर रहे हैं तो काम ने भी संभालेंगे। थमने कोनी दिखदा, उनने कोनी दिखदा? इब्बे नया नया ब्याह होया है, टेम तो लागेगा थमने आड़े। मानूं हूँ नौकरी करे हैं, पर सब किमे उनके जिम्मे ना छोड़या जावे। जै किमे ओळसोळ होगी ना, तो काग रोवेंगे, उरे भी और उत भी। फिर हांडी मन्ने पल्लू के बांधी। तुम किसी बावली बात कर रहे हो? जिसका ब्याह हो है, वो तो अगला नू सोचे है, अपनी बहू धोरे रहूं, इब्बे किते ना जाऊं। फौजी भी या ए बात सोचे है। और एक थम हो, खुद का बिजनेस है, छोड़ सको 15-20 दिन खातर के ना? छोड़ दूंगा, अड़े बैठ जाऊंगा, फिर शांति पड़ जाए कालजे में तेरे? मूर्ख के मूर्ख ही रहे आप। मैं नू कोनी कहती आप छोड़ के परमानेंट घर बैठ जाओ। देख, इब्बे दिन घणे भी कोनी हुए हैं और मैं किसे ने इतना जान भी कोनी पाई। आप साथ रहोगे ना, थोड़ी हिम्मत सी रहोगी और दिल भी लाग जाएगा मेरा। दिल लगाने के चक्कर में है ना, वो दिल टूटे पावेंगे। ठीक सै, तू साफ साफ कह दे ना, तू मेरे गैल जाना चाहवे है। तो गैल लेके चाल पड़ो आप। गैल लेके चाल पड़ो, खर्चा कितना हो गया है, तने बेरा है? यार, किस माटी का बन रहा है, ब्याह करे पीछे खर्चा तो होवेगा। लाण की टाल कर देते मने। देख, मैं इतनी देर तै प्यार तै बात करूँ, थारे समझ में ना आ रही, के चाहो हो? तो घर गृहस्थी नू ना चाल्या करे, ठीक सै? तन्ने कह दी अर मन्ने मान ली। तो घर गृहस्थी नू चाल्या करे, ब्याह होया पीछे लुगाई ने छोड़ दे अपने सासरा में, खुद हांडो किते ही। किते कोनी, तेरे खातर पैसा कमाऊं हूँ। रहने दे, जे हिसाब तै बात करन लाग रहा ना, पक्का उत कोई ना कोई रांड पावेगी तेरे धोरे। किते कोनी जांदा, तेरे खातर पैसे कमाऊं हूँ। ये लाली पाउडर काल मांगेगी ना, कित तै ल्याऊंगा? मैं तो लाली पाउडर की टाल ए कर दूंगी, बस थम मेरे धोरे रह जाओ। ये बात तू इब्बे कहवे है, अर थोड़े दिन रुक जा, जब कती बेरोजगार हो जाऊंगा ना, जब सब किमे मांगेगी तू। अपणे इसे बुरे दिन आवे ही ना। नीयत अच्छी राखो तो बढ़िया ही होगा। अरे नीयत अच्छी है, जब तो कमाण लाग रहे हो भागवान। अर थारे घर का दाऊं बेरा था कि ट्रांसपोर्ट में लाग रहा है, अर फिर भी ब्याह करण लाग रहे हैं, या चीज तन्ने ना दिखी? इसका मतलब तुम तो ट्रांसपोर्ट में हो? जो फौजी फौज में रहवे, उसका तो ब्याह ही ना हो फिर। तो वो भी 6 महीने में छुट्टी आवे सै, उसकी लुगाई ने छाती के ऊपर भाठा टेकणा पड़े है। अरे तो कलकत्ता थोड़ी ना जा रहे थे मैं, एक हफ्ते की तो कहूँ हूँ। अरे कलकत्ता तो कोनी, गुजरात तो जाऊँ सूं। तो एक हफ्ते में कौन सा वो हो जाओगा? तन्ने माननी कोनी, हैं? कोई बात नहीं, ठीक सै। मैं बात जिसा टोटा होगा, नफा होगा ना, मैं अपना आप देख लूंगा अर डट जाऊंगा। तेरे कालजे में शांति बैठ जा तो। कितना प्यार तै समझाण लाग रहा हूँ। इस ढाल प्यार तै समझाया करे के? इसने प्यार कहवे? जै यो ही प्यार है ना, तो प्यार ना चाहिए मन्ने। तो तू नाराज होगी। 5-7 दिन की बात कह दे, तू तो 15 दिन घर में बैठाण लाग रही है। 15 दिन में आधा महीना जावे है, और नू सोच, लाख रुपये कमाऊंगा तो 50,000 तो गए पाणी में। ठीक सै तो, जब तमने अपना काम इतना ही दिखे है, मैं प्यारी कोन्या, तो जाणा है तो जाओ, कोनी कहूँ थमने 5-7 दिन की भी। पर हाँ, नू करियो, मन्ने भी गैल ले चालियो और मन्ने मेरा घरां छोड़ दियो, आवती आणी ले आइयो। फिर? फिर के है? मेरे पे कोनी रह्या जा थारे बिना। ठीक सै तो, नू करिए, जाऊँ जब तैयार हो लिए, और 5-4 दिन रुक जाऊंगा, और चाल पड़िए मेरे गैल, छोड़ दूंगा। सच्चे ही रुक जाओ 4-5 दिन? और के करूँ, जब मेरी गुलाबो रुस गई तो मेरा काम दिल ना लगे उत फिर। ठीक सै तो, नू ही तो कहूँ थी, या बात पहले भी कह सको था तुम। हाँ तो कोई ना, नाराज ना हो तू, मुँह सुजाए अच्छी ना लगे। ये देख, हाँसी ने कितनी प्यारी लगे है। ये चल, किमे मीठा बना ले। ठीक सै श्याणा, खीर बनाऊँ थारी मनपसंद। मीठा घाट गेरी है। बता, हाँ चीज का रोला। देख बेटी, वा दीवार दिखे है ना? हाँ। उड़े ती ये अपणे ही किल्ले हैं। अच्छा माँ। हाँ। फिर कितने किल्ले आवे हैं अपने? पाँच किल्ले हैं। अच्छा। और न्यून उस खंबे ते ही हैं। मतलब सारे इकट्ठे ही हैं? इकट्ठे ही हैं। यह तो सही काम हो गया। और यो ही तो सुख। ना जाणा पड़े। हाँ, यो ही तो सुख है, एक जगह सारे काम हो जाए। फिर माँ, थमने खेतां में घर बणा के गलत करया। गांव की गांव में रहते, मन भी लाग जाता। इब आड़े कोई लुगाई पताई आवे ना, अर बात ना, जी भी कोनी लागता। ये घणी लुगाइयां के बातां लागे तो बात न्यून की न्यून हो जा है, फिर चोटले पाटते हांडे उनके। अक वा कहवै थी, उसने कही थी, सही है आड़े। अच्छा। ठीक सै माँ, मैं नू और पूछे थी, जीजी अर जानकी कहवै थी, फिर जावेंगी के सच्चे ही? जाऊंगी बेटा। कोई दिन और रह जाती, मेरा भी बेढंग तै जी ना लाग्या था, लाग्या बाद में चली जाती तो बात न्यारी होती। के करां बेटी, वा न्यू जिद ला रही है, अक कै तो मन्ने गेल ले चाल, अर ना तो आड़े ना रहूं, म्हारे घरां छोड़ के जाइए। तो फिर बेटा नई नई है, आपके घरां बैठी भूंडी लागेगी, साथ खंदा देंगे। या बात तो आपकी भी ठीक सै, पर चलो, फिर मैं कहती, मैं भी म्हारे घरां जा आऊँ के? आए, वा भी जा है, अर इब तू जाण की कह है, म्हारा जी क्यां के सहारे लागेगा? इब पाछे सिख तै ब्याह में घर ठाडा भरया था, अर इब एकदम खाली कर दोगे। बेटी, 2-4 दिन डट जा, फिर खंदा दूंगी तन्ने भी। ठीक है माँ, थारी ही चालेगी, म्हारी के मर्जी चाले है। ना बेटी, थम भी चला लियो अपने टाइम पे। मैं सूट तो दो चार लेकर आ रही थी, इब नई नई वही पुराने सूट पहरूंगी तो अच्छा भी ना लागेगा। तो थम चालियो बाजार और सूट दुआ के लियो। या के माड़ी बात कही, चार दिवा ल्याऊंगी मेरी बेटी ने। हाँ, और थारा बेटा कित जा रहा है? बता के भी ना गए मन्ने। बेटा, वो काम जा रहा है एक। तो फिर माँ बता के तो जा सके है, अक मैं उड़े जाऊँ हूँ। ये मान लो, मेरे कने आप ही पूछ लो, आए कित गया है प्रदीप? मैं के कहूँ, मन्ने तो ना बेरा। फिर आपके मन में क्या होगी, किसी लुगाई है, इसने अपने आदमी का ही नहीं बेरा। कोई ना, खींचूंगी उसके कान भी। हाँ। भाई बहू ती बता के जाया कर। आओ जब कान पक्का खींचियो। ठीक है, और कुछ चाहिए वो भी बता दिए, बाजार चालांगे ना तो ले आइए इब्बे। ठीक है माँ, थमने भी किमें चाहिए के? मन्ने कुछ ना चाहिए, बालक ओढ़ण पहरण जोगे होगे, मन्ने के चाहिए था इब? बात बातां बातां के चक्करां में याद ए ना रही। मन्ने नू सुनी से मेरी बुआ छो होके गई है, अक ब्याह में बराबर की टूम ना घाली मेरी। इब बिचोलां की तो इतनी ही होया करें कि बस गुट्ठी दे दी, टोपस दे दिया, सारी सारी टूम थोड़ी बण्या करे माँ। कुछ ना है, तू घणी टेंशन ना ले, ब्याह बाण्या में तो रुस्या मनाई चाले ही जाया करे, उन्हें हम आप राजी कर लेंगे। देख लियो, मेरे तो न्यू ए डर चढ़ रहा है, कदे फेर आवे और वे ही खाणे माणे गावे। ये बात सारी उम्र धरी की धरी रह जाया करे। कुछ ना बेटी, मैं आप समझा दूंगी। अर तू इतनी भड़क क्यों ले रही है? तमने अपनी सारी जिम्मेवारी बढ़िया निभाई है, अर जब म्हारा परिवार राजी है, और के चाहिए है? ठीक है माँ, हाँ जाओ। वो कुआ भी अपना ही है? हाँ, वो उड़े कुआ भी अपना, उस पेड़ नीचे। अच्छा। हाँ। सही है माँ, सब किमे। बाबू, मन्ने कल बेरा पट्या कि ट्रांसपोर्ट आली गाड़ी एक्सीडेंट होगी। अर देख, बीमा के रुपये आओगे ना, इतना तो बहुत घणा लेट हो जाएगा। एक आधा केल्टा डिगा दे, वो गाड़ी रोड पर लिवा दे। तन्ने तो जरा सी लागी बेटा कहन ती या बात, कह दी डगा दूँ, नुकसान का घर से गाड़ी। पहला नहीं बताई तेरे ते, पर तू मान्या। 12 गाड़ी बना रखी थी एक टाइम पे। मेरा जी जाणै है, क्यूकर लोगां का कर्जा तारा था। तो बाबू, इब नू बता ने, थारली सिचुएशन मेरे में ल्याऊं के? तेरा नुकसान होए जा, अर हम उसने भुगते जावां हैं। तो इंश्योरेंस के रुपये मिल जाएंगे, टेंशन ना लियो। के बेरा कद मिलेंगे इंश्योरेंस के पैसे? अर भरोसा से मिल ना मिल, उसके मारे जमीन गहने धर दूं मैं। बाबू, जै लंबी गाड़ी खड़ी रहेगी ना, तो आपां उस बड़ो रोड पा जाएंगे। मेरे लखे कै दिन खड़ी रह, मेरे धोरे कोना पैसे। अरे नया नया ब्याह होया, उसमें खर्चा लगाया, यो मकान खड़ा कर रखा है, में खर्चा लगाया, और कित कित ल्याऊं रुपये मैं भाई? तो बाबू, दो नंबर में तो चाल ना रहा मैं कि भाई अब डब रुपये आने लग रहे हैं, और थोड़ा बहुत सहारा लगा दे, क्यों बिगड़ जाएगा तेरा? जमीन किसान की माँ होया करे, वा बेच दे है ना, तै नू सोच ले माँ बेच दी। काल नै गाम में नू कहण लाग जाएगा, बण लिए बिजनेसमैन, किले बेच बेच के तो गाड़ी ठीक करवाण लाग रहे से, के इज्जत रहेगी? एक बात बताऊं बाबू, गाम आला का मुंह ना पकड़्या जा। अपनी हालत से ना, आपां ने सुधारनी है, वे ना सुधारणा है। यो ज्ञान देणा तो मन्ने रहण दे, जाके वो गाड़ी ने संभाल ले, के बेरा ड्राइवर झूठ बोलता हो। बाबू झूठ ना बोले, गाड़ी की फोटो आ ली और सुधा नंबर प्लेट के, और मन्ने बेरा पाट गया तेरी गाड़ी ठिकाने खातर लगी थी, मेरे दादा की वजह तै और वा ऐंठ की वजह तै। यो तेरा सिस्टम मेरे समझ में आंदा कोन्या। कदे तेरे धोरे किस्त ना होती, आधी हाण तो किस्त मैं भरूं सूं। तो बाबू, घर की गाड़ी हो जाएंगी, फिर किस तरह तो टंटा मिटेगा? यो लोभ मारया करे आदमी ने, उसके बाद फिर उसके ऊपर लोन लो, फिर उसकी किस्त भरे जाओ, के घर की गाड़ी? कोन्या लूं लोन दोबारी। हाँ बे, इतना कर्जा हो जाएगा, इतने लोन तो लेना ही पड़ेगा, लोगां के तारने नहीं से पैसे। तो मन्ने ना बेरा बाबू, कई तरह इज्जत बचो, चाहे लुटो, मेरी गाड़ी ठीक करवा दे। और आके एक बाप की मर हो जा से, ये बालकां की ना मानने जब मुश्किल है, और मान ले जब मुश्किल है। बाबू, तेरे बाप ना माने ने जब तेरी गाड़ी बिकगी, और तू नहीं मानेगा तो लग मेरी बिकेंगी। एक तो तू थोड़ा तो बात मत ना करया कर, कई बार कह रखी से। तो ठीक से, गलती होगी, बातचीत करके कोर्ट में करवा लियो बयाना बुन्ना कतरा। ठीक से, देख लूँगा, कर लूँगा बात, पर रुपये बढ़िया लागेंगे जब भी दिए जाएंगे, एट ए टाइम मेरे तै ना दिए जा पैसे, कदे नू सोचा कि नू बगा दूँ। तो बेचण की के जरूरत है? गिरवी टेक दे, अपना रुपया होता नहीं है, छुटवा लेंगे। उसमें भी तो टाइम लगेगा लोन होने में। तो इन्ना उन्ना तो ठा ले तो रुपये, पर बाबू करवा दे। देख, तीन गाड़ी हो रही हैं, अरे गाड़ी एक्सीडेंट होगी, पर मुश्किल में पैर आ रहा मेरा तो। टिकवा होगा गुट्ठे बेटा, किते ना किते। ठीक से, करूँगा तेरे ताऊ रामधन तै बात, जब मिल गए ते। खड़िया देगा, उसका तो रोड पे किला गया है, करोड़पति हो रहा है फिलहाल तो वो। ब्याज कितना लगा होगा रे? मुंह फोड़ के 3 रुपये सैकड़ा, बेरा पाट जाएगी। और पहला बता दी से, आखिरी बार रुपये दियूं सूं, इस पाछे नहीं दूंगा। और ब्याज भी तू ही भुगतेगा, इब चाहे कमा चाहे उन्हें बेच। हाँ, भुगत लूंगा, पहले गाड़ी ठीक करवा दे। हो जाएगी। साला ड्राइवर तै बात करनी पड़ेगी। हम तो ये दिन गाड़ी भिड़ेंगे तो मेरा तो चल लिया बिजनेस। ले, पानी पी ले। माँ, मैं तो किमे पानी पुनी पींदा नहीं। के हो रहा है तेरे? किमे कोनी हो रहा। मन्ने सारी रोटी बना ली भीतर, कुछ बोल्या ही ना आज, ना तो तेरा माँ, माँ, माँ करते मुंह ना थक्या करता। के बात होगी? के बताऊं? देख बेटा, दुख सुख ढलती फिरती छाया हैं, ये एक जगह बंध के ना बैठ्या करें। आवेंगे अर चले जाएंगे, तन्नै संघर्ष करणा पड़ेगा। अपणे भाई की गाड़ी एक्सीडेंट होई तो वो के मर गया? लड़न लाग रहा है ना परिस्थितियां तै। गाड़ी एक्सीडेंट होगी? मन्नै बेरा ए कोनी। इस घर में है ना, मन्नै तो इसा ढंग लागे है कि किमे बड़ रहा है माँ। घणे शक्कां में ना बड़्या कर, कुछ ना बड़ रहा। शक की बात कोनी, हकीकत सै या तो। एक दूसरे नै कोई समझदा ए कोनी, ना कोई अपणे मन की बात बतांदा, अपणे आप चौधरी बण रहे हैं। जिसनै जो रास्ता दिखै ना, उसे रास्ते पर चल पड़े हैं। तेरे ती किसने के कह दी, न्यू बता। मेरे ते किसे ने किमे कोनी कही, तन्नै देखो टेंशन दे दी बड्डी। उरै बेरा ए कोनी, बाहर की बाहर बेरा नी के होण लाग रहा है। इसमें टेंशन आली कौन सी बात है? और के, गाड़ी एक्सीडेंट हो रही, फिर उसका के बेरा कितनी की लगी होगी? कुछ ना लागी, ठीक सै वो, गाड़ी में ही नुकसान होया थोड़ा। माँ, नुकसान चाहे थोड़ा हो अर चाहे घणा, सै तो माड़ा ही। एक्सीडेंट का तो जिक्र भी नहीं सुणना चाहिए। टोटा नफा भुगत्या जाया करे, जब माणसां का कुछ हो जाए ना, वो ना भुगत्या जाया करे। जिंदगी साली उरै इसी हो रही है, को माणसां की कदर ना है, को साधनां की। तेरे दिमाग में चाल के रहा है? किमे कोनी चाल रहा। कुछ तो बात सै भाई। लाल मिर्च कूट ले तू। रोटी खाऊंगा थोड़ी देर पाछै, लहसुन गेर लियो। वा तो मैं कूट दूंगी, पर नू बता बात के है? माँ, तू तो घणे कान खाण लागी। यो क्यों क्यों वाला सौदा है ना, यो घणा माड़ा हो है। इस तै आच्छा तो कोर्ट में बैठण लाग जे, और क्यों क्यों के रुपये मिलेंगे तन्नै। पहले तो इतना औळा ना बोल्या करता। बुलाण लाग रही तू, 1 घंटा हो गया तन्नै। काम कुम सारा बण गया के? काम सारा बण रहा है। फिर बण रहा है ना, तो मेरा माथा खराब ना करे, और किमे काम कर ले, और नहीं तो चला के पंखा सो जा आराम तै। ठीक सै भाई, घणे बड्डे हो गए, माँ बाप तो बात लकोण लागे, अर तम हमनै न्यू बताण लागे हम के करां अर के नहीं। दक्कत भुकाण लाग रही है, 20 बार कह ली। ठीक सै, कर ल्यो आप अपणी, जिसनै जो करणा है। बेटा, सुथरी ढाळ जाइयो अर ध्यान राखियो, ठीक है अपणा? ठंडे दिमाग तै काम लिया कर रे, कई बार समझा रख्या सै। बाबू, एक आधी बार हो ज्या है दिमाग खराब, वे काम इसे कर दे हैं। कौन कर दे भाई? वे वर्कर है। तो मेरी बात सुण, किमे समस्या हो जाए ना, वो बताया करे घर के सदस्यां तै। खुद का दिमाग नहीं चाले, भाई हो, घरआली हो, तो वो बता दे रहा, उसतै लिकड़िया जावे, लेकिन खुद ले हांडी जागा ना, तो किते न किते मोटा नुकसान हो जाएगा। बाबू तै बता दी थी मन्नै। इस बूढ़ा माणस नै मार दे, बुढ़ापा में इसकी सुख की जिंदगी ना जीण दियो। जवानी पहर में तो टेंशन रह्या ए करदी, कदे पढ़ाई के खर्चे, कदे लत्ता जूती के खर्चे। देख, कोई बात ना, माँ बाप तो दुख सुख सुणती ए हो हैं। फिर माँ मारे यार, मेरे ती बता दे। तो अरे जाते आणे क्यों कलेश करो हो? बाबू, भेज दो। बाबू इतने जीवे ना बेटा, इतना बाळकां बोझ ठाणा पड़्या करे उसनै। बाबू, मैं न्यू कहूँ, बाळकां का ही फर्ज बणा है, थोड़े बहुत दिन तो सुख शांति तै फ्री होके काटण दे। इसी हार्ट अटैक की बीमारी चल रही है, ज्यादा टेंशन बेरा ए ना पटे। किमे कोनी, बाबू इब 100 साल जीवेगा। भाई, 100 साल जी तो जावे, तू बार बार या बाहर की टेंशन उड़ै देंदा रहेगा ना, और म्हारे ती बेरा कोनी पाटे, तो मेरे हिसाब तै एक टेंशन में 20 साल घटेंगे। अरे, जब मैं के न्यारा सूं, मेरे तै बता दी, तेरे तै बता दी, एक बात सै बेटा। अरे, आ गई इसके समझ में। वा ट्रेन जागी निकल बात बातां में। और के? चलो, तकाजा कर ल्यो। 15 मिनट रह रही ट्रेन की तो। ठीक सै माँ। ठीक। और फोन फान करते रहियो। ये ले। ठीक सै माँ, करती हूँ। साले किस्मत के ओले लाग रहे हैं, कदे हम और सकरी ना घलवाणी पड़ जाए। किमे ओले कोनी लाग रे। एक तो इस टोपी नै ठीक कर ले। अर माँ, 20 बार नू कह रखी है, भीतरले बोर्डां का स्टैंड लटकण लाग रहे हैं, ओड़ै लगा लिया करो। तो फिर के बात होगी, क्यों कलेश करण लाग रहे बिना बात का? ठीक सै। फुट्या कोनी नै। चलो एक बार। चलो। क्यों? कौन से फोन कर दिए? क्यों पाछे पड़्या करे इसके तू, हैं? तन्नै बेरा पहले कितनी टेंशन रहे सै। बाबू, किमे कह्या सुणी तो है ना, थोड़ा बहुत दिमाग ठीक के रहोगा, नहीं तो एकला एकला चली जाएगा यो, अर एकला अर बेअकला। अर बाहर जाते आदमी का दिमाग खराब ना करया करे। यही बात तो मैं समझाऊं सूं। तन्नै मन्नै के कह दी? राजी राजी घाल्या कर बेटा, तन्नै तो कलेश करके धर दिया। ठीक सै, मन्नै की तो जाएगा मैं। ठीक सै, बेरा ना कद अक्कल आओगी, कुत्ते बिल्ली की ढाळ लड़े जा सै। के कहण लाग रहे हो? फिर बोलियो एक बार। छुट्टी आऊंगा, छुट्टी आऊंगा। आपके चक्कर में मेरी शादी होगी, रहण भी लाग रही हूँ, सारे रिश्ते नाते सब कुछ निभाण लाग रही हूँ। तो और दिखावा कोन हो मेरे पे? मन्ने ना बेरा, आखिरी बार कहण लाग रही हूँ, के तो आ जा, ले जा, नहीं फिर मरी का ही मुंह देखेगा। हाँ तो यार, मैं प्यार तेरे ते करूँ हूँ, और क्यूकर रह लूँ? कोनी रहा जाता यार। पक्का? ठीक सै तो आ जाइए तू। हाँ, हाँ, किसी बात करण लाग रहे हो? दूरी बना राखी है मन्ने, और रिश्ता इतना दुखी कर राख्या है जिसकी कोई हद कोनी। ठीक, आ जाइए। साली दिमाग खराब कर रही है। नू कह है, टेम चाहिए मन्ने थोड़ा बहुत है। टेम का मन्ने बेरा पाटे, किस खातर टेम चाहिए थी, हैं? म्हारा फद्दू बना दिया, सादा भोला आदमी मिल गया इसती। कोई बात कोनी है, आज देखूंगा मैं, मैं बताऊंगा इसती। जे धुम्मा नहीं ठा दिया ना, तो मैं भी असल का बीज नहीं। दिमाग खराब कर दिया। अरे कुछ ना बिगड़ रहेगा, या डोरी जल रही है, ध्यान तै देख ना। तेरी है तो मन की बात या। अरे, किस ढाल घूमता हो है? क्यों? दारू पी रखी तने? बिल्कुल है। तने शर्म आवे सै? नू गच के पैग बिठाए बाबू, तेरे बेटे ना जनू मुंह लगाए के नटाइए कौन मोतले। क्यां तै प्रदीप, के बात होगी इसी जो तन्ने दारू पीणी पड़गी? अरे तेरे बाप दादे नै आज ताईं इस चीज कै हाथ लगाया सै? तने थोड़ी बहुत भी उलगत नहीं आई रे पींती हाण? थोड़ी बहुत भी नहीं सोची? किसे ने तो पहल करनी पड़ेगी बाबू। इब नू खानदानी कुकर चालना फिर है। म्हारे घर में कदे सेवन ए कोनी इस बात का। दारू पीने की पहल करेगा, बहुत अच्छी चीज है या जो शुरू करनी है। माँ, थमने ये बेरा लग गया है, दारू तो ये पहले के पीवे हैं। अरे, के कमी छोड़ रखी मन्ने? के दुख सै तने दारू पीने लग रहा है? बेटी, तन्ने बेरा था तो म्हारे ती पहले क्यों ना बताई? बस नुए ना बताई, मगर बिना बात घर में कलेश हो जाएगा। कोई बात कोनी फिर, मैं कद कलेश करूँ, आराम तै सो जूंगा भीतर जाके। अर के दुख दुख करे बाबू, या तो वा चीज है जो आदमी जमा ताला लटका रहे हो ना, उसका ताला नहीं खोलते बिना चाबी। फिर बता ना, फूट ना, मन्ने नहीं बता, बेरा पाटे। या के लिया तू मेरे ब्याह के? क्यों? क्यों? के कमी है इसमें रे? बाबू, इसकी मैं कमी के कोनी, मैं बता दे तू मन्ने। हैं? मेरी जिंदगी खराब कर दी तने। तने अपना कंबल मिल गया, गुट्ठी मिल गई, मन्ने के मिल्या? इसने के करया है? मन्ने मिला बस फैमिली आईडी में नाम और कोटे में तो राशन है। जो तू ना बोल रहा, तेरी दारू बोल रही सै। पूछ इसने। बेटा, के कहण लग रहा है? बाबू, मन्ने तो खुद ना बेरा के कहण लाग रहे हैं। अच्छा, कुआं से आओगा, कुआं लेके जाएगा। मेरे खातर टेम यो इसका फद्दू बना रखा, पट्टा आला कुत्ता कोनी मैं, तो जी तोड़ के कि नूने जागा मैं। मेरी बात सुन ले, सच्ची बात बता दे तू। हाँ। पहला तोल्या करे, फिर बोल्या करे। तू इसके चरित्र पै आंगली ठाण लाग रहा सै। के करया इसे इसने? इसने या सबके सामी तो देवी बन रही बाबू। मेरे आगे तो शुरू वाले दिन कंडीशन आए जी, नू बोली मैं तो ये रिश्ता निभाया कोनी सकती, फिर रिश्ता नहीं निभा सकती तो अपना यार या करा हो सके या। पर मन्ने तो फिर भी मैं सोचा कोई बात कोनी, घुल मिलने में टाइम लागे बाबू, मन्ने तो टाइम भी देने की कह दी, फिर पैड़ी में बैठ के गुपट गु बात करे, अच्छा थोड़ी लागे। पीठ पाछे वार, छाती पे वार करो ना, छाती पे, पता चले मर्द कौन है। के बोल रहा है, किस तै बात करे है, म्हारे तो कुछ पल्ले नहीं पड़ रहा। बता दे देवी, मेरा मुंह क्यों खुलवावे है? या के बताओगे बेटा, समझ गया मैं। अरे। अरे तन्ने वो ही पसंद था तो मेरा मुंह माथा फूक देंदी पहला ही तो, हाँ, मैं फिर अब तो उठ के भाज जांदा। तन्ने म्हारा मुंह माथा फूक्या, कितना टाइम काट दिया इस गैल, जब मन्नै पहला बता दे, किमे ना किमे समाधान काढूं मैं। बाबू, आज हिम्मत होई है लाल परी पी के, लाल परी पी धोली के राज खोल दिए अपन। इब न्यू बता तू, तन्नै उसके धोरै जाणा है नी, अपणे गुलछर्रे उड़ा, काचे काट, इसा आदमी नहीं मिलणा तन्नै पूरी जिंदगी में। जिगरा, अपणा जिगरा, बड़े बड़े दान करे हमने तो। डट जा बेटा, इस बात का भी किमे समाधान होगा। के समाधान करेगी? रजिस्ट्री दूसरे की फाइल कोई ठा रह्या। तमन्ना, बोलती क्यों ना बेटा, के बात सै? माँ, मैं किसी ते प्यार करूँ हूँ अर घर क्यां नै शादी जबरदस्ती कर दी। मैं यो रिश्ता ना निभा सकती, माफ कर दो मन्नै। सुण ली गई मैं, ये बता दे बाबू, मेरा खोट सके तू, जिंदे जी गला घोट रख्या मेरा। तो बेटा, मन्नै इस बात का बेरा होता तो मैं तेरा ब्याह ही ना करता। अर आए, जब रिश्ता करया उस टाइम पर जब ये बात बता दे, कम तै कम इस छोरे की जिंदगी तो बर्बाद ना होए। इस बात का तो मन्नै बेरा था अक मेरा बेटा बिना कारण इतनी दारू ना पीवै। आंख मीच के भरोसा करया था मन्नै तेरे पे। सादा भोळा रह गया ना, जे चालाक होंदा ना, तो तेरे कद्दे के पर्दे उखड़ जाते। लेकिन एक बात कहूँ स्याणी, किसे के लिए धोखा नहीं करणा चाहिए। पहला बता दे अगले नै, मेरी जिंदगी तो बर्बाद होगी। बर्बाद ना होई सै, अर जब ताईं मैं जीऊँ सूं, बर्बाद होण भी ना दूँ। बाबू, या तो यो रिश्ता निभा नहीं सकती, अर इब इसनै मैं राख नहीं सकता। मेरे तो दूजबर का ठप्पा लग गया ना, मेरी क्या गलती थी? के करै है स्याणा? हेलो, चौधरी साहब, अपणी छोरी ले जाओ इधर। बस थोड़ी बात में घणी समझ जाइयो। बता दे बाबू, सारी बात है। बाकी बात करना है, आओगे जब बताऊंगा मैं। हाँ, कोन्या राख सकते जी। के कहा है? आओगा घर। बाबू, गलती हो गई। गलती म्हारे तो हो रही है। गलती नहीं बेटी, तन्नै तो मेरे बेटे की जिंदगी बर्बाद कर दी। अर तू के सोचै है, इस गलती नै माफ कर द्यांगे हम? म्हारी इतनी चौड़ी छाती कोन्या, इतना काळजा कोन्या म्हारा। आज ताईं मेरे छोरे की आंख्यां में आंसू नहीं आए हैं, अर तेरे मारे इसकी आंख्यां का हाल देख। अर मैं तो एक ए बात कहूँगा तेरे तक, जिसकी गेल्या तेरा मन मिल रहा है ना, उसकी गेल्या एक विश्वास तै अपनी जिंदगी बिताइए, उसकी गेल्या ही मत दगा कर दिए तू, कित्ते जोगी कोनी रहोगी। इंसान नै है ना, कदे भी किसे गेल्या दगा नहीं करना चाहिए, क्योंकि दगा किसे का सगा कोनी होंदा। मेरी गेल्या जो बणगी, वो तो मेरे कर्मां का लेखा जोखा था, लेकिन इस ठोकर तै खुद नै ठीक करिए तू। सीख जाएगी ना, तो तेरी जिंदगी सफल हो जाएगी। इसे इंसान का कोई भविष्य ना हो रे बेटा, जो भरी थाली कै लात मारे चल्या जा। बाबू, या के समझै इस बात नै, अर जे समझै रै, तो या रिश्ता होया ना, उसे टाइम पे बता दे रे। तू तो तीन तीन जिंदगियां गेल खेलण लाग रही थी। जिंदगी नहीं बेटा, इसने तो दो परिवारां के नाश कर दिया। कोई बात कोनी माँ। राम राम जी सारां नै। स्टोरी तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइए। स्टोरी में क्या दिखाया गया है कि माँ बाप शादी करते हैं बिना मर्जी के बालक की, और बाद में नतीजा क्या हुआ है? यो ही हुआ है जो मेरे साथ हुआ है, इनके साथ हुआ है। तो पहले अपने बालक की मर्जी पूछ लिया करो, वे के चाहवे हैं, के नहीं चाहवे हैं। उसके बाद में उनकी जिंदगी के बारे में सोचा करो। यहाँ तक कि ये भी सोचा करो कि वे के पढ़ाई करना चाहवे हैं। थम कह दो कि ना, तन्नै तो पुलिस में लागना है, अगला के बेरा एक्टर बनना चाहता हो, तो पहले मर्जी जान लिया करो, उसके बाद कदे बाद में ज्यादा मैंने वो बाबू वो कर दे हैं। कदे बाद में तमने पछताना ना पड़े। तो स्टोरी किसी लागी तमने, चैनल सब्सक्राइब जरूर करियो, वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, कमेंट कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।